सबले पहिली आप जम्मो झन ला मोर डहार ले प्यार भरे नमस्ते, जोहार छत्तीसगढ़। मैं पशु सोनकर अपन चैनल छत्तीसगढ़ के बहुरानी में आप सबके जोहार करत हों, अभिनंदन करत हों। त कइसे हो आप मन ह? आशा करत हों आप सब बने बने होहू। महूँ वैसे अच्छा हों, लेकिन आजकल थोड़ा से प्रॉब्लम चलत हे, काबर कि लइका मन के तबीयत ठीक नहीं हे। बच्चा मन थोड़ा से अनहेल्दी फील करत हे, ओकर कारण में हमन थोड़ा से परेशान हन। तो अभी देखथन, डॉक्टर यहाँ तो लेके गे रहिन बाबू ला, ओकर बाद भी ओकर फीवर कम नहीं होत हे। तो आज हमन सोचत हन कि हमन ह जहाँ ले जाथन हमर बच्चा मन ला, राजनांदगांव डॉक्टर बाफना के यहाँ, वहाँ लेके जाबो करके। डॉक्टर बाफना नहीं बोल सकों ओला, काबर के पद्मश्री डॉक्टर बाफना हरे। वो ह लइका मन के चिकित्सा के लिए ओला बहुत काम करे ओहा, ओकर कारण ओला वो क्षेत्र में पद्मश्री मिले हे। लइका मन के इलाज के लिए डॉक्टर बाफना के नाम ही काफ़ी, हमर राजनांदगांव के शान हरे डॉक्टर बाफना जी हा। और ओला पद्मश्री के साथ साथ में अनेकों पुरस्कार मिले हे, राष्ट्रपति पुरस्कार हे और क्षेत्रीय जो राज्य स्तरीय पुरस्कार हे, बहुत सारा अवार्ड मिले हे हमर बाफना जी ला। तो हमन अपन लइका के इलाज ओकरे करा कराथन, कि बचपन से वह ओकरे दवाई खात हे तो ठीक रथे ओकरे से। तो चलो ठीक है, मिलथन, आप मन ला ले जाथन, वहाँ दिखाथन। वैसे वहाँ शूटिंग कराना अलाउ नहीं है, कोशिश करूँ आप मन ला दिखाए के। वैसे मैं जब वहाँ घूमे बर तो जाहूँ राजनांदगांव कभी, तो आप मन ला राजनांदगांव शहर भी घुमाहूँ, राजनांदगांव शहर में का का हवे, का का देखने लायक है, या वहाँ के पार्क, वहाँ के पार्टी, एक आध दिन मैं जाहूँ तो फुर्सत हा दिखाहूँ। अभी तो फिलहाल आज नहीं दिखा पाहूँ, काबर कि आज मैं थोड़ा काम से जात हों। चलो ठीक है, हमन नाश्ता कर डरेन वैसे, आए के बाद बनाबो खाना। अभी फिलहाल जाबो और बाबू ला दिखाबो और वापस आबो। तो आए के बाद में खाना पीना सब होही। अभी तो फिलहाल नाश्ता करे हमन, रोटी बनाए रहे हों, हमन ला खा लेन और जात हन। यहाँ पास मोर बाबू ला देखो, कैसे मोबाइल में व्यस्त है। कौन बोलही एकर तबीयत खराब है करके, दिन भर मोबाइल देखथे। मोबाइल जैसे देबे एकदम शांत हो जाथे एहा, और जैसे मोबाइल छीनबे एकर नौटंकी चालू हो जाथे, मोला ऐसे लगत हे, मोला वैसे लगत हे। तो हमन ना आजकल एला चमकाना स्टार्ट करे हन, मोबाइल मत देख करके। और ये हमन निकल गए हन राजनांदगांव जाए बर। ये रास्ता में हन, ये पहुँचे नहीं है राजनांदगांव, ये वहाँ के रोड के नज़ारा है। तो मैं बोले चलो थोड़ा से रास्ता के भी शूट कर लिया जाए, काबर कि राजनांदगांव पहुँचे में टाइम लग जाथे, हमर गांव से थोड़ा दूर है। तो ये हमन पहुँचत हवन अभी बसंतपुर चौक। देखो, ये हरे यहाँ के बसंतपुर चौक, ओकर से आगे जाना है हमन ला, काबर कि हमन ला जाना है सीधा गन चौक। तो हमन यहाँ से निकल गए हवन। बहुत लंबा हो जाथे रास्ता थोड़ा से हमर मन के लिए राजनांदगांव जाए बर। और ये हमन पहुँच गए यहाँ के गवर्नमेंट हॉस्पिटल। ये तो वैसे अब गवर्नमेंट हॉस्पिटल ही रही गे, काबर कि मेडिकल कॉलेज तो पेंड्री में चले गए हे। और यहाँ पास होवत हे शादी। देखो तो हमन शादी में थोड़ा एंजॉय भी कर लेथन, सब डांस वांस करत हे यहाँ, डीजे वीजे बजत रहिसे, लेकिन मैं ओला आवाज़ ला म्यूट कर देंव। अब ये हमन पहुँच गए नंदई चौक, राजनांदगांव के नंदई चौक। मोला लगथे नांदगांव नंदई एक जैसे सिमिलर लगथे, ओकर कारण एकर नाम नंदई पड़िस होही। अब हमन पहुँचने वाला हन डॉक्टर के घर, और देखो ये पहुँच गए बाफना निवास। यही अपन घर में ही सर ह हॉस्पिटल खोल के रखे हे और यही बच्चा मन ला देखथे, यही बच्चा मन के इलाज करथे। तो सबसे पहले छोटे बच्चा मन ला पहली देखथे, काबर कि छोटे बच्चा मन ज़्यादा सेंसिटिव रथे, तो ओकर मन के पहली देख रेख होथे यहाँ। ओकर बाद में सब अपन अपन लाइन लगाथे। यहाँ पर्ची वर्ची कटाए के कोई ज़रूरत नहीं पड़े, जाओ अपन लाइन से बैठ जाओ, अपन बारी आ जाही, अंदर जात जाओ। देखो हम सब यहाँ बैठे हवन, यहाँ मैं और मोर बाबू। यहाँ मास्क अभी भी अलाउ है भाई, बिना मास्क से यहाँ अंदर नहीं जा सकत, सैनिटाइजर मास्क यहाँ अभी भी है। तो बाबू यहाँ बदमाशी करत रहिसे, तो हमन मम्मी बेटा दोनों मास्क लगा के बैठे हन। देखो, और बहुत जने महिला मन यहाँ बैठे अपन अपन छोटे छोटे बच्चा मन ला पकड़ के। और देखो, ये छोटे से बच्ची बहुत बदमाशी करत रहिसे भाई, वहाँ बहुत हल्ला मचा के दवाई वगैरह दे दिस। ओकर बाद में हमन आ गेन, बाबू पिज्जा खाहूँ बोलिस, तो हमन आए रहेन ऑलिव पिज्जा बसंतपुर में। तो यहाँ वेट करत हे साईं और बब्बू ह अपन पिज्जा आए के। यहाँ साथ में ओकर पापा भी बैठे हे, वो भी थक गे रिहिसे, तो कूलर के हवा में थोड़ा आराम करत बैठे रिहिसे, पिज्जा के वेट करत, काबर कि हमन मंगाए रहेन पनीर और कॉर्न पिज्जा। वैसे तो हमन ह पिज्जा पार्सल करवाए रहेन, लेकिन हमर बाबू ल इतना इच्छा होइस खाए के कि आधा रास्ता में गाड़ी रोकवा के एक पीस चट भी कर गे ओहा वहीं पास। तो ये हरे हमर बाबू के पिज्जा। यहाँ पास देखो, साई भी पिज्जा के मजा लेथे, लेकिन मोर बेटी पता नहीं कैसे, हाँ, एक एक ठो चीख चीख के खाथे हाथ में। पहले एकदम चिकनी हे ओहा, खाए पिए के मामला में एकदम चिकनी हे। और मोर बाबू थोड़ा से खाए पिए के मामला में एकदम हदरहा हे, तो कुछ भी खा जाथे ओहा। और साई थोड़ा से चिकनी हे, तो देख देख के खाथे। ये मोर बाबू अपन पिज्जा देखो, चम्मच से खाथे। एकर खाना ना समझ नहीं आए मोला कभी कभी। अब मैं खाना बनाना स्टार्ट कर ले हूँ, तो मैं बनात हूँ पूरा ओकर सब्जी, चीज, पनीर सब खा गे। वैसे टमाटर ला काट काट के डाल दे हूँ। मिक्सी में या सिल में पीसे नहीं हूँ, वैसे मैं अधिकतर सिल के यूज़ करथों, मिक्सी नहीं यूज़ करों। ये बनाथे कटहल के सब्जी। अब मोर बन गे खाना। एती मेर हे दे चावल, और चावल बना ले वैसे हमन सबके लिए। और ये हरे आलू भुंजिया, लइका मन के फेवरेट। और ये हरे जिमी कांदा, सुबह कन बनाए रहे जिमी कांदा ला, रोटी और जिमी कांदा के सब्जी का नाश्ता में। और ये अभी बनाहूँ कटहल के सब्जी, तो बन के तैयार हो गे मोर कटहल के सब्जी ह। आज तले नहीं हों, बस इसने भुंजे वाला बनाहूँ। देखो, ये बच्चा के तबीयत ठीक नहीं है, ये कैसे मोबाइल देखत हे। मोबाइल में इतना व्यस्त है कि एला कुछ चीज के पता नहीं है, का तबीयत भी खराब है, पता नहीं है लगथे। बाबू, तोला कैसे लगत हे रे बाबू? कैसे लगत हे तोला? फिर भी ये तो मोबाइल देखत हस ना, मोबाइल देखे में बड़ा व्यस्त हस। आप मोबाइल में बहुत मस्त हो। मोबाइल देखत हस तब अच्छा लगथे? मोबाइल में बहुत, बहुत जरूरी काम करत हे। का काम करत हस? संगवारी हो, आज के वीडियो में करत हों इनके अंत। मोला देव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मिलहूँ मोर नेक्स्ट ब्लॉग में। अइसने मोर बर मया दुलार बनाए रखहू। त चलो, टाटा, बाय बाय।